जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के ब्लॉग बहुत ही सुंदर हे, बहुत ही स्पेशल हे। आज आप मन ला मैं दिखात हूँ बहुत स्पेशल चीज, और वो स्पेशल चीज ला मैं आप मन ला दिखात हूँ। संगी हो, ये हे स्पेशल चीज गुहार भाजी। कोन कोन खाथे गुहार भाजी, आप मन जरूर कमेंट करके बताहू। आज हमर घर से, हमन बाड़ी से लाहन, हमर बाड़ी में हेबे संगी हो गुहार भाजी। तो ये हे गुहार भाजी, कोन कोन खाथो जरूर बताहू गुहार भाजी की सब्जी। हमर चीला रोटी बन के तैयार हे, अब हमन करबो नाश्ता। हमर चीला रोटी तैयार हो चुके हे संगी हो। अब चाय और चीला रोटी के हमन नाश्ता करबो। काकर काकर घर चीला रोटी बनथे, आप मन बिल्कुल हमर कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहू। तो अभी हमर चीला रोटी रेडी हो चुके हे। तो ये हमर चीला रोटी और चाय रेडी हे। अब हमन करबो नाश्ता। ये हे हमर दुकान। हमर दुकान के आप मन ला पिछले वीडियो में और दिखाए रहें। ये हे मोर लैपटॉप, जेमे मैं ह अपन फोटोग्राफी के, फोटो एडिटिंग के काम करथों। बगल में फिर एक ठो मोर रखे कंप्यूटर, यहाँ भी पूरा फोटोग्राफी के एडिट के वर्क करथों मैं ह। और ये हे संगी हो मोर छोटे से दुकान, आप मन देख सकत हो। आप मन ला पिछले वीडियो में अउ दिखाए रहेंव मोर दुकान ला। संगी हो, यही हे मोर काम। मोर छोटे से दुकान ला आप मन ला पूरा दिखात हूँ मोर यूट्यूब चैनल के माध्यम से। मोर दुकान फोटो स्टूडियो के साथ जनरल स्टोर के भी हे संगी हो। आप मन देख सकत हो, हमर प्यारा सा छोटा सा दुकान हे। ये हमर रोजी रोटी के साधन हे। तो अभी हमन ला मिल चुके हे चाय। सुबह सुबह चाय के आनंद लेथन। अभी हमर घर बने कोरा चाय संगी हो, देख सकत हो। कोरा चाय पीना चाहिए, स्वास्थ्य के लिए लाभदायक है। इसे चाय ज़्यादा नहीं पीना चाहिए। आप मन ला मोर दुकान से रोड के भी नज़ारा दिखात हूँ, देख सकत हो। हमर दुकान में लइका मन के लिए मस्त सुंदर खिलौना भी रखथन, आप मन ला दिखात हन। ये आप मन ला पूरा दिखात हन हमर दुकान। के जस्ट बाहर में मेन रोड हवे, आप मन ला पूरा रोड के नज़ारा दिखात हन, आप मन देख सकत हो। ये तरफ छोटे से गार्डनिंग करे हन संगी हो, फूल पौधा लगाए हन, कितना मस्त फूले हे फूल मन, आप मन ला देख सकत हो। ये हमर दुकान, आप मन ला वैसे पिछले वीडियो में और दिखाए रहेन। दुकान से कंबाइन हेबे हमर घर, सामने दुकान डाले हन। तो संगी हो, ये रहिस हे हमर आज के सुबह सुबह के ब्लॉग। अगर आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस होही तो हमर वीडियो ला बिल्कुल लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। आप मन के लिए इतना मेहनत करके बहुत सुंदर वीडियो हमन बनाथन, तो एक बार लाइक जरूर कर दे करो संगी हो। ओकर से हमन ला बहुत प्रोत्साहन मिलथे कि हमर यूट्यूब परिवार ह हमर वीडियो ला देखत हे और लाइक शेयर करत हे करके। आप मन ला हमर यूट्यूब चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ी बोली भाखा में बहुत अच्छा अच्छा जगह के वीडियो आप मन ला दिखाते रहिबो। हमर यूट्यूब चैनल में अपन मया दुलार बिल्कुल बना के रखो संगी हो। तो अभी बर अतके हे, आप मन से विदा लेथन। आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।